गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत आनंद या राघवाचा. ब्रह्मानंदं परमस्पदं केवलमज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमक्षादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. योऽन्तः प्रविच्य मम वाचमिमां प्रसुप्तां, सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्याच्च हस्तचरणश्रवणकुलदादीन् प्रणाम नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. सिन्दूरारुण विग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरं, तारानायकशेखरां स्मितमुखीमापि नवक्षोरुहां. पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रते, सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकां. दुर्गे स्मृता क्षिपितिं शेषजन्तो, स्वस्थये स्मृता मतिमतिवशुभां ददासि. दारिद्र्य दुःख व्याहारिणी का त्वदन्या, सर्वोपकारकरणाय सदार्थचित्त. ओम जन्माद्यस्य तोऽन्वयादिकर्ता चाखेष्वभिज्ञस्वराट्, केने ब्रह्महृदयाय आदिकवये मुह्यन्ति यत्सुरे. तेजो वारी मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो वृषां. धाम्ना स्वेत सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सदाशिवसमारम्भां भावसाहेब मध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां. महायोगपीठे तटे भीमरथ्यं, वरं पुण्डरीकाय धातु मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं, परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.